રાજ્યમાં ભારે અતિભારે વરસાદની શક્યતા છે એક સાથે બે સિસ્ટમ સક્રિય થતા વરસાદી માહોલ જામ્યો છે દક્ષિણ ગુજરાતથી બંગાળ સુધી ટ્રફ થતા ઉત્તર પૂર્વ રાજસ્થાન પર સાયક્લોનિક સર્ક્યુલેશન જોવા મળી રહ્યું છે આગામી પાંચ દિવસ માછીમારોને દરિયો ન ખેડવા માટે સૂચના આપી દેવામાં આવી છે પવનની ગતિ ચાળીસ થી પચાસ કિલોમીટરની રહેશે અમદાવાદ અને ગાંધીનગરમાં ભારે વરસાદની આગાહી અને ઓરેન્જ એલર્ટ જારી કરવામાં આવ્યું છે બનાસકાંઠા અને સાબરકાંઠામાં અત્યંત ભારે વરસાદની આગાહી સાથે રેડ એલર્ટ જારી કરવામાં આવ્યું છે और इसके बाद जो डे डे टू से लेकर डे सेवन तक गुजरात रीजन और सौराष्ट्र में आइसोलेटेड प्लेसेस पे हैवी टू वेरी हैवी रेनफॉल की वार्निंग है तो डे वन से लेकर डे फाइव तक फिशरमैन की वार्निंग है और एंटायर गुजरात कोस्ट के लिए और इस पाली वेदर के साथ और जो विंड की स्पीड होगी वो 40 से 50 किलोमीटर पर आवर और साथ में जो गश्ती विंड होगी वो 60 किलोमीटर पर आवर के आसपास रहने का पूर्वानुमान है शिमली हैवी रेनफॉल की वार्निंग और जो डिस्ट्रिक्ट है जहाँ पे शिमली हैवी रेनफॉल की वार्निंग और साथ में रेड अलर्ट है वो डिस्ट्रिक्ट है बनासकांठा साबरकांठा और इसके अलावा जो डिस्ट्रिक्ट है गुजरात रीजन के उसमें है टू, हैवी टू वेरी हैवी रेनफॉल की वार्निंग है और सौराष्ट्र और कच्छ की बात करेंगे तो कच्छ रीजन के लिए कच्छ डिस्ट्रिक्ट के लिए और सुरेंद्रनगर डिस्ट्रिक्ट के लिए है वेरी हेवी रेनफॉल की वार्निंग और साथ में ऑरेंज अलर्ट है और उसके जो एडजॉइनिंग डिस्ट्रिक्ट है मोरबी राजकोट और बोटाड भावनगर अमरेली वहाँ पे हैवी रेनफॉल की वार्निंग और साथ में येलो अलर्ट है